बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह ने फरमायो कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत। अल्लाह ने फरमायो ओ दुनिया जा इंसानो मरण खां पहिरीं मौत जी तैयारी कयो, छो जो मौत हर इंसान जे मथों अचणो आहे। अमीर हुजे या गरीब हुजे, बादशाह हुजे या फकीर हुजे, आलिम हुजे या जाहिल हुजे, रंग जो गोरो हुजे या रंग जो कारो हुजे, देहाती हुजे या शहरी हुजे, मुस्लिम हुजे या काफिर हुजे, मर्द हुजे या औरत हुजे, पर कुरान तो फरमाए कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत। मौत जो जायको हर इंसान के चखणो आहे। तो बेशक मौत हर इंसान जे मथां ईंदो या न ईंदो। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे कलाम मुक़द्दस जे अंदर बयान फरमायो त मौत जो जायको हर इंसान के चखणो आहे। मौत का कोई भी इंसान बची न थो सके। वॾा वॾा दुनिया जे अंदर मालदार आया, वॾा वॾा दुनिया जे अंदर पैसे वारा आया, इन दुनिया जे अंदर वॾा वॾा अमीर तरीन माण्हू आया, वॾा उन्हनि जा बैंक बैलेंस हुया, वॾियूं वॾियूं उन्हनि जूं तिजारतूं हुयूं। अल्लाह उन्हनि खे घणे बाल खां नवाजो हो, पर अॼु वे हिन दुनिया में हमेशा ला न रहिया। हमेशा रहण वारी ज़ात सिर्फ़ अल्लाह जी ज़ात आहे। कुरान तो फरमाए कुल्लु मन अलैहा फ़ान वयबक़ा वजहु रब्बिका ज़ुल जलालि वल इकराम। अल्लाह ने फरमायो दुनिया जे अंदर जेका भी शय हर शय के फनाए, हर शय के तबाही है, बर्बादी आ, बका सिर्फ है सिर्फ मां रब जे ज़ात गया। बाबा बाकी केर रहंदो चओ अल्लाह जी ज़ात। हर इंसान के ये जहान छड़े करे वञणो आहे। सिकंदर जुल्करनैन जड़ा बादशाह आया, पर सिकंदर जुल्करनैन बादशाह जॾहिं इन दुनिया मां वञे पियो त हथनि खाली पियो वञे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जहिड़ी हस्ती जंहिंजे लाइ अल्लाह से फरमायो ए मुंहिंजा सुहिणा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोखे पैदा न कया हा त काइनात खे पैदा न कया हा। ओ पाक पैगंबर इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे ज़ुल्फ़ुनि जो ज़िक्र अल्लाह कुरान में कयो आ, जंहिंजे चपन जो ज़िक्र अल्लाह कुरान में कयो आ, जंहिंजे दंदन जो ज़िक्र अल्लाह कुरान में कयो आ, जंहिंजे ॻाल्हाइण जो ज़िक्र अल्लाह कुरान में कयो आ, जंहिंजे कंबल ऐं चादर जो ज़िक्र अल्लाह कुरान में कयो आ, जंहिं नबी जे कारुल ज़ुल्फ़ुनि जो ज़िक्र अल्लाह कुरान में कयो आ, जंहिंजे सीने जो ज़िक्र अल्लाह कुरान में कयो आ, जंहिंजे चपन जो ज़िक्र रब कुरान में कयो आ, जंहिं नबी जे अख़लाक़नि जो ज़िक्र अल्लाह कुरान में कयो आ, जंहिं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे न्याणुनि जो ज़िक्र कुरान में, जंहिं नबी जे घरवारनि जो ज़िक्र कुरान में, जंहिं नबी जे 11 सहाबत जो ज़िक्र कुरान में, जंहिं नबी जे अहले बैत जो ज़िक्र कुरान में, उन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो एॾो वॾो शान जंहिंजे लाइ हदीस पाक में अचे थो, हदीस कुदसी जो मफ़हूम आहे लौला मुहम्मद मा ख़लक़तु आदम। जेकॾहिं मुहम्मद खे पैदा न कया हा त आदम खे बि पैदा न कया हा। वलौला मुहम्मद मा ख़लक़तुल जन्नत वन्नार। जेकॾहिं मुहम्मद खे पैदा न कया हा त न को जन्नत हुजे हा, न को दोज़ख हुजे हा। जे मुहम्मद न अचे हा त न को ज़मीन हुजे हा, न को आसमान, न को पखी, न को चरिंद परिंद, न को हैवानात, न को नबातात, काई शइ कान हुजे हा। उन मुहम्मद मुस्तफ़ा जे सदके अल्लाह काइनात खे सजायो आहे। जेकॾहिं हिन दुनिया में रहण जे लाइक़ हुयो त तव्हां असांजो पाक पैगंबर इमामुल अंबिया हज़रत मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुया। पर तव्हां असांजो पाक पैगंबर भी अल्लाह जे हुक्म ते लबैक चई करे वञी पंहिंजे हक़ीक़ी ख़ालिक ऐं मालिक सां मिलिया। दुनिया वारनि खे ॿुधायूं तो दुनिया वारो हिन दुनिया जे अंदर काई शइ कोन रहंदी, जेकॾहिं रहंदी त सिर्फ़ अल्लाह जी ज़ात बाक़ी रहंदी। केर रहंदो बाक़ी बाबा? अल्लाह रहंदो। हर शइ खे फनाए। इन जे करे मौत खां पहिरीं मौत जी तयारी कयो।
मरण का पहिरीं पंहिंजे रब खे सुञाणो मरण का पहिरीं पंहिंजे हक़ीक़ी ख़ालिक ऐं मालिक खे सुञाणो मुझे मिठे नाले वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल कय्यिस मन दान नफ्स व अमिल लिमा बादल मौत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो बुधो खास केली मोहल्ले जा मुसलमानो बुधो थाना अहमद खान जे इन प्रोग्राम में अचण वारा मुझा दोस्तो तवा असांजे पाक पैगंबर मोहम्मद मुस्तफा फरमायो तामा अकुल बंदो इंसान तामा होशियार ऐं दाना को इंसान वो जेको मरण का पहिरीं मौत जी तैयारी करे छा करे मरण का पहिरीं मौत जी तैयारी मरण का पहिरीं पंहिंजे रब खे राज़ी करे मरण का पहिरीं मौत जी तैयारी करे मरण का पहिरीं पंहिंजे हक़ीक़ी ख़ालिक ऐं मालिक खे सुञाणे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो तमाम अकुलमंद इंसान उहो आहे जेको मरण खां पहिरीं मौत जी तैयारी करे नबी साईं अकुलमंद इंसान उनखे न चयो जंहिं वटि कार हुजे नबी साईं अकुलमंद इंसान उनखे बि न चयो आहे जंहिं वटि बंगलो हुजे नबी साईं अकुलमंद इंसान उनखे बि न चयो आहे जंहिं वटि हज़ार एकड़ ज़मीन जा हुजनि नबी साईं फरमायो अकुलमंद इंसान उहो आहे जेको मरण खां पहिरीं मौत जी तैयारी करे वलाजिदु मन इत्तबअ नफ्सहु हवाहा वतमन्ना अलल्लाह बेवकूफ़ माण्हू उहो आहे जेको गुनाह जा कम करे बेवकूफ़ माण्हू उहो आहे जेको पंहिंजे नफ़्सानी ख़्वाहिशात जे पोयां हले बेवकूफ़ माण्हू उहो आहे जेको पंहिंजे ख़ालिक ऐं मालिक खे न सुञाणे पंहिंजे ख़ालिक ऐं मालिक जी नाफ़रमानी करे बेवकूफ़ नादान माण्हू उहो आहे नाफ़रमानी रब जी करे वरी रब जे मथां वॾियूं वॾियूं उमीदूं ॿधे त बसि अल्लाह गफ़ूर रहीम माफ़ कंदो मुंहिंजा दोस्तो मरण खां पहिरीं मौत जी तैयारी कयो मरण खां पहिरीं मौत जी तैयारी कयो जेकॾहिं मौत ईंदव काई दुनिया जी शइ तव्हांखे न बचाए सघंदी न तव्हांजो पैसो तव्हांखे बचाए सघंदो न तव्हांजो माल तव्हांखे बचाए सघंदो न तव्हांजी कार ऐं बंगलो तव्हांखे बचाए सघंदो न तव्हांजा हज़ार एकड़ ज़मीन जा तव्हांखे बचाए सघंदा जॾहिं मौत ईंदो अल्लाह जो ऑर्डर ईंदो ज़र्रे बराबर भी मोहलत कोन मिलंदे क़ुरान तो फरमाए इन अजल अल्लाह इज़ा जाअ ला युअख़्खर जॾहिं अल्लाह जो अजल ईंदो अल्लाह जो अमर ईंदो ज़र्रे बराबर भी तव्हांखे मोहलत कोन मिलंदी ही जहान छॾे करे वञणो अथव इन करे मरण खां पहिरीं पंहिंजे रब खे राज़ी कयो मरण खां पहिरीं पंहिंजे ख़ालिक ऐं मालिक खे राज़ी कयो मरण खां पहिरीं सुठा अमल कयो जॾहिं मरी वञो त रब खे ईअं वणो जीअं शादीअ जी पहिरीं राति कुंवार पंहिंजे मुड़ुस खे वणंदी आहे मरी वञो था असांजा अमल अहिड़ा भला हुजनि जो शादी जी पहिरीं राति जीअं कुंवार खे सिंगारे हाल तेल फुलियल सुरमा करे उनखे जेको आहे मुड़ुस ॾे मोकिलिबो आहे त जीअं मुड़ुस खे वणे असां बि मरी करे वञूं था त असां निमाज़ खां रोज़े खां अल्लाह जे इबादत में अहिड़ा रंगियल हुजूं जो असां बि रब खे वणूं अॼु अदम कयो त इंशाअल्लाह सुठा अमल कंदासीं ॾाढा दोस्त आहिनि जेके चवंदा आहिनि इंशाअल्लाह सुठा अमल कंदासीं ॿिए हथ बुलंद करे चओ इंशाअल्लाह अल्लाह से सभिनि खे हिम्मत ऐं तौफ़ीक़ अता फरमाए त मरण खां पहिरीं मुंहिंजा दोस्तो मौत जी तैयारी पंहिंजे रब खे सुञाणो ख़बर ई कोन्हे कहिड़े टाइम ते तव्हां सां मौत अचे पंहिंजे रब खे सुञाणो ये मरहुमा जेका रमज़ान जे चौथे रोज़े ते वफ़ात करे वई अल्लाह सी जी मग़फ़िरत फरमाए रमज़ान में जंहिंजो मौत अचे थो न वॾो ख़ुशि नसीब आहे वो माण्हू रमज़ान में जुमे जे ॾींहुं जंहिंखे मौत आयो किताबनि में चए थो अल्लाह तबारक व तआला उन खां हिसाब ई कोन जुमे जे ॾींहुं जेकॾहिं कंहिंजो मौत आयो मग़रिब जी निमाज़ खां पहिरीं पहिरीं उनखे दफ़न कयो वञे उन खां पुछाणो न थींदो सुभान अल्लाह ईअं ई रमज़ानुल मुबारक जे भरारे महीने में जेकॾहिं अल्लाह कंहिंखे मौत ॾिए त अल्लाह से उन खां बि पुछाणो न थींदो खुश नसीब आहिनि उहे माण्हू जिनखे रमज़ान में वरी रोज़े जे हालत में मौत अचे अल्लाह सी सभिनी जो ख़ात्मो ईमान ते फरमाए चओ आमीन त मरण खां पहिरीं मौत जी तैयारी अॼु असां मुस्लमान दुनिया में एॾा मस्त थी विया आहियूं अॼु मुस्लमान असां दुनिया में एतिरा मगन थी विया आहियूं एतिरो अल्लाह जे नाफ़रमानी में वधी विया आहियूं एतिरो रब जे ज़ात खां परे थी विया आहियूं जो मौत असां मुस्लमाननि खां विसरी वियो आहे अड़े इन क़ब्रिस्तान खे इन क़बरुनि खे मिट्टी जो ढेर न सम्झो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस अथव इन्नल क़ब्र रौज़तुम मिन रियादिल जन्नह औ हुफ़रतुम मिन हुफ़रिन नार औ कमा क़ाल नबी से
फरमायो कब्र के मिट्टी जो ढेर न समझो या त कब्र जहन्नम जे खंडन मा हिकड़ी खंड तव या जन्नत जे बागन मा हिकड़ो बाग तव जंहिंजा अमल भला हूंदा इहा कब्र उन जे लाइ जन्नत जो बाग आहे जंहिंजा अमल बुरा हूंदा इहा कब्र उन जे लाइ जहन्नम जी खंड आहे ऐं कब्र में जेको आहे कब्र खे ईअं न सम्झो इहा कब्र आख़िरत जे मंज़िलुनि मां पहिरीं मंज़िल अथव जेको इते पास थियो उहो अॻियां बि पास आहे जेको इते न पास थियो उहो अॻियां बि न पास आहे इन जे करे इन कब्र खे मिट्टी जो ढेर न सम्झिजो मरंदो जेको आहे मौत जे हिकिड़े लम्हे में हिकिड़े झटके में ज़िंदगी जा सभु मज़ा विसरी वेंदा इन जे करे पंहिंजे रब खे नाराज़ न कयो कोशिशि करे पंहिंजे रब खे राज़ी कयो कोशिशि करे दुनिया में निमाज़ूं पढ़ो कोशिशि करे पंहिंजे माउ ऐं पीउ जी फर्मा बरदारी कयो कोशिशि करे रमज़ान जे मुबारक ॾियारनि खे ग़फ़लत में न गुज़ारो कोशिशि करे मुंहिंजा दोस्तो नफ़िलनि जो इहतिमाम कोशिशि करे अल्लाह तबारक व तआला खे राज़ी करण वारा अमाल उन जे रसूल खे राज़ी करण वारा अमाल अदम जो इंशाअल्लाह भला अमल कंदा अल्लाह से तवां सां सभिनी खे नेक अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमायो मरण खां पहिरीं मुंहिंजा दोस्तो मौत जी तयारी कयो काई ख़बर कोन्हे त तव्हां असांखे जेको आहे मौत कहिड़े टाइम ते ईंदो अल्लाह साईं जेको आहे तव्हां असांखे रस्तो ॿुधायो आहे त हीउ मुंहिंजे सुहिणे नबी जो रस्तो अथव हीउ मुंहिंजा हुकुम अथव मुंहिंजे नबी जो तरीक़ो अथव जेके मुंहिंजे हुकुमनि ऐं मुंहिंजे नबी जे तरीक़े ते हलंदो उनखे कामयाब कंदो जेको मुंहिंजा हुकुम टोड़ींदो मुंहिंजे नबी जे तरीक़े खे छॾींदो माल मिल्कियत जे हूंदे बि आउं रब नाकाम कंदुसि यादि रखो कामयाबी माल में न आहे कामयाबी अल्लाह जे हुकुमनि में आहे छा में आहे कामयाबी अल्लाह जे हुकुमनि में आहे अल्लाह जे रसूल जे तरीक़े में आहे जे कामयाबी माल में हुजे हा त फिरौन तव्हां सां वॾो मालदार हो हारून वटि वॾो माल हुयो शद्दाद वटि वॾो माल हो जो दुनिया में जन्नत ठाही पर उहे नाकाम थी विया छो जो उन्हनि वक़्त जे नबी जी ॻाल्हि न ॿुधी अल्लाह जी ज़ात जो हुकुम न मञियो अल्लाह जी नाफ़रमानी कयूं वक़्त जे नबी जे ॻाल्हि खे ठुकरायूं अल्लाह से उन्हनि खे तबाह बर्बाद करे छॾियो तव्हां असांजे लाइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तरीक़ो बहितरीन नमूनो आहे ऐं नबी साईं जो तरीक़ो हर ॻाल्हि में तव्हांखे मिलंदो पर अफ़सोस आहे असां मुसलमाननि खे जो नबी जा तरीक़ा असांखां विसरी वियासीं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तरीक़ो हर ॻाल्हि में तव्हांखे मिलंदो बैतुल्लाह खां वठी करे बैतुल खला ताईं तव्हांखे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तरीक़ो मिलंदो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद में दाख़िल थींदा हा नबी साईं दुआ कहिड़ी पढ़ंदा हा इहा बि नबी अलैहि सलाम जे साहबनि तव्हां असांखे ॿुधाई त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद में दाख़िल थींदा हा मस्जिद में पहिरीं साओ फेर दाख़िल करे अल्लाहुम्मा फ़्तह ली अबवाब रहमतिक इहा दुआ पढ़ंदा नबी साईं जॾहिं मस्जिद मां ॿाहिरि निकिरंदा नबी साईं खाॿो पेर कढी करे अल्लाहुम्मा इन्नी असअलुका मिन फ़ज़लिक व रहमतिक इहा दुआ पढ़ंदा बैतुल खला में वेंदा त खाॿो पेर पहिरीं दाख़िल कंदा दुआ पढ़ंदा अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल ख़ुबुस वल ख़बाइस जॾहिं नबी साईं बैतुल खला खां ॿाहिरि निकिरंदा त साओ पेर पहिरीं ॿाहिरि कढी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ पढ़ंदा गुफ़रानक अल्हम्दुलिल्लाहि अल्लज़ी अज़हब अन्निल अज़ा व आफ़ानी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तरीक़ो मस्जिद में वञण जे लाइ तव्हांखे नबी जो तरीक़ो मिलंदो बैतुल खला में वञण जे लाइ तव्हांखे नबी जो तरीक़ो मिलंदो माउ पीउ जी ख़िदमत कीअं कजे तव्हांखे नबी जो तरीक़ो मिलंदो पाड़े ॿारनि सां कहिड़ो सलूक कजे तव्हां असांखे नबी जो तरीक़ो मिलंदो शादीअ में निकाह में तव्हां असांखे नबी जो तरीक़ो मिलंदो चओ सुभान अल्लाह शादीअ में बियाह में हर ॻाल्हि में निकाह में तव्हांखे नबी जो तरीक़ो मिलंदो ऐं मुंहिंजा दोस्तो निकाह नबी साईं जी सुन्नत आहे निकाह छा आहे अन्निकाहु मिन सुन्नती निकाह नबी साईं जी सुन्नत आहे निकाह छा आहे बाबा ॻाल्हायो नबी साईं जी छा आहे सुन्नत ऐं यादि रखो सुन्नत खे ॾिसी करे वरी फर्ज़ न छॾींदा निकाह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत आहे पर अफ़सोस आहे असां मुसलमाननि ते जो अॼु इन नबी साईं जे सुन्नत निकाह जे अंदरि बि असां एतिरियूं रस्मूं पैदा कयूं आहिनि एतिरियूं रस्मूं जेको आहे असां मुसलमाननि पैदा कयूं आहिनि जो हींअर उन्हनि मां निकिरणु उन्हनि खां छुटकारो हासिल करणु असां मुसलमाननि जे लाइ मुश्किल थी चुको आहे